में इस हफ्ते इक श्रृंखला करै करनी ऐ, जेह्ड़ा ऐ पावर थॉट्स, ते एह् उन्हां लोकां आस्तै ऐ जिन्हां ने उ'नें दिक्खना शुरू कीता ऐ। कन्नै मिगी विश्वास ऐ जे कुछ एहो जेहियां गल्लां हन जिन्हां दे बारे च अस उद्देश्यपूर्वक सोचिए तां साढ़ी मदद करंग इक शक्तिशाली जीवन जीने च, बजाए कमजोर जीवन दे। बाइबल साकी सखानी ऐ कि अस जेहो जेहा सोचने आं, ओहो जेहा बनने आं। एह् ओह् 10वीं गल्ल ऐ जिसी उद्देश्यपूर्वक सोचने आस्तै में तुआकी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं। प्रभु मेरी सारियां जरूरतां गी बहुतायत च पूरा करदे हन। में चाह्न्नी आं कि तुसां मुक्ति पाओ उस करुणाजनक, तरनीय सोचा तो। मेरे कोल कदें बी पूरे पैसे निं होंग। मेरे कोल नोई गुड्डी निं होंग। मेरे कोल कदें बी अपना घर निं होंग। में सेल च जाई के चीजां खरीदी लैंगा। दिक्खा, घट्ट खर्च करने च कोई बुराई निं ऐ। बाइबल साकी सखांदी ऐ समझदार कन्नै मितव्ययी बनना। पर तुआकी इस बारै सावधान रैह्ना ऐ कि तुसां दी मानसिकता निम्न स्तरीय ना बने। में इस बारे च बड़ी गंभीर आं, कि'यां कि जे तुस एहो जेहा करगे, तां फिरी परमेश्वर बी तुसां आस्तै बड़ा थोड़ा करी पांग। जे तुस थोड़े आस्तै विश्वास करा दे होंग, तुसां गी शायद थोड़ा ही मिले। में हमेशा बोलनी आं कि तुसां ज्यादा आस्तै विश्वास करा, क्योंकि जे तुसां गी अद्धा बी मिले, तां बी ओह् तुंदे पूरे तो खरा होंग। साकी दिलेरी कन्नै प्रार्थना करना चाहिदी ऐ। परमेश्वर इस काबिल हन कि ओह् अत्यधिक कन्नै बहुतायत तो ज्यादा करी सकदे हन, जिन्नी असी हिम्मत करी सकने हन। उम्मीद करने, सोचने जां मंगने दी एम्पलीफाइड, विस्तृत बाइबल दे अनुसार, ओह् जेह्ड़ा बड़ा करी सकदे हन, साढ़ी सब तो वधिया उम्मीदां, इच्छावां कन्नै प्रार्थनावां तो। प्रभु तुसां तो गुस्से निं होंगे। जे तुस ओह् मंगने ओ जे तुंदे आस्तै सही निं ऐ, ते ओह् तुआकी नेईं देंगे। ध्यान देओ कि तुआकी भौतिक चीजां ही निं मंगदे रैह्ना ऐ। तुसां मंगो, तुस उन्हां कन्नै जीन दी शक्ति जानी लेओ। प्रभु तो मंगो कि ओह् तुसां तो हर दिन 10 लक्ख बच्चें दी रोटी दुआए। उन्हां तो देसां दी मंग करो। ओह् बोलदे हन, "मेरे तो मंगो, मेरे अल आई के देशां दी मंग करो, कन्नै में तुआकी ओह् सब दिंगा।" जिसलै में घरै च 25 लोकां कन्नै बाइबल पढ़दी ही, एह् वचन पढ़ेआ हा, कन्नै में बोलेआ, "ठीक ऐ प्रभु, जेहा जेहा तुस बोलो, में देशां दी मंग करनी आं।" तां हुन मिगी दुनिया दे दो तिहाई हिस्सेआं च शुभ सनेह दा प्रचार करन गी मिला दा। मंगो, तुसां अल निं ऐ कि'यां कि तुस मंगेआ निं। संकीर्ण कन्नै छोटी मानसिकता मत अपनाओ, कन्नै ना एह् कि परमेश्वर जेह्ड़ा तुंदे आस्तै करना चांह्दे हन, ओह्दे बारे छोटा दृष्टिकोण ना बनाओ। पर में इक गलती कीती ऐ, ओह् में गलती कीती ऐ, प्रभु, ओह् जानदे हन, में ओह् जानदे हन। तुस प्रभु आस्तै अजूबा निं हन, ओह् जानदे हन उन्हां गी केह् मिलने आह्ला ऐ। भजन 35:27 च बोलेआ ऐ कि यहोवा अपने दास दे कुशल तो खुश हुंदा ऐ। कन्नै कुशलता सिर्फ पैसे कन्नै निं होंदी, सिर्फ चीजां कन्नै निं होंदी। ओह् आनंद कन्नै, शांति कन्नै, धार्मिकता, इक अच्छी शक्तिशाली प्रेम चाल ऐ। कन्नै एह्दे अलावा ओह् एह् अपनियां जरूरतां पूरियां होना ऐ, कन्नै साढ़े अल रोज़े दियां जरूरतां तो ज्यादा होना ऐ कि अस बाकी जरूरतमंद लोकां दी मदद करी सकिए। प्रभु इक फलदाता ऐ, साढ़ा फलदाता। जिसलै अस प्रभु दे तरीके ने कम्म करगे, ओह् साकी फल दिंगा। तुसी समझा दे ओ ना, शायद थुआड़े च कुछ अपने फले गी निहाला दे निं हन। तुसां गी बोलना शुरू करना ऐ, "में पूरी मेहनता ने तुसां गी तोपा दा। में तोपा दा।" कन्नै जे एह् सच होए, कन्नै बाइबल च लिखे दा ऐ कि जे तुसां उन्हां गी फल दिंदे, तां ओह् जेह्ड़े तुआकी मेहनता ने तोपा दे हन, इस आस्तै में जोश ने बोलंग, "में अपने फले गी निहालगा।" मेरे विचारें ने होर फल मिलना चाहिदा ऐ। एहो जेहा निं कि प्रभु गी साढ़ा सारा कर्ज देना ऐ, पर मेरे विचारें ने तुस एह् समझी गए न। प्रभु केई बारी लोकां गी बड़ा कठिन कम्म करने गी बोलदे हन, जेह्ड़ा साकी ओह्दे तो ज्यादा लगदा ऐ जिन्ना कोई होर करी सकदा ऐ। पर ओह् हमेशा आज्ञा मन्नने पर फल दिंदे हन। तुस सुने करदे हन ना? याद रक्खो कि सारा म्हीना कम्म करी के तुआकी म्हीने दे आखिर च तनखाह् मिलदी ऐ। जे तुआकी तनखाह् ना मिले, तां तुसां पैह्ले साहीं रोज कम्मै पर जाना जारी निं रक्खना ऐ। साकी सारेआं गी अपने मेहनता दे फले दी आनंद चुक्कने लायक होना चाहिदा ऐ। इस आस्तै जिसलै प्रभु कुछ करन आस्तै बोलदे हन, कन्नै तुसां ओह् करदे रैह्ने हन, हिम्मत निं हारदे हन, तां फिरी ओह् तुआकी फल दिंगे। प्रभु तुसां दे जीवन च कोई पुरस्कार देना चांह्दे हन, तुआकी वफादारी कन्नै थुआड़े समर्पण आस्तै, तुंदी प्रार्थनावां कन्नै उत्थै बने रैह्ने आस्तै, हिम्मत छड़ी के त्याग निं करने आस्तै, कन्नै तुसां दे एह् विश्वास करने च कोई बुराई निं ऐ। कन्नै बाइबल च लिखेआ ऐ, उत्पत्ति 12:2, वचन, यहोवा ने अब्राहम कन्नै हरान च बोलेआ, "अपने मुनाफे आस्तै अपने देश कन्नै अपनी जन्मभूमि कन्नै अपने प्यो दे घरै गी छड्डियै उस देश चली जा जेह्ड़ा में तुआकी दसगा।" हून एह् करना बड़ा कठिन हा। उ'न्न बोलेआ, "अपनी पछाण दी हर इक चीजां तो दूर चली जा, हर उस चीजां तो जो सुविधाजनक ऐ, कन्नै हर उस चीजां तो जिदे ने तुस वाकफ होन। इक बारी तुसां जान लगंग, में तुआकी दसग कि कुत्थै जाना ऐ।" शायद तुसां उं'दी पृष्ठभूमि निं जानदे होंग। केई बारी जिसलै प्रभु तुसां गी कुसै चीजां तो दूर करदे हन, उं'दा उद्देश उदे तो बड़ा हुंदा ऐ जिन्ना तुस समझदे ओ। ओह् इब्राहिम दे द्वारा कुछ महान करना चांह्दे हन, पर उन्हां गी ओह्दी मूर्ति पूजा दे दबाव तो दूर रखना है। "कन्नै में तुस तो इक बड़ी जाति बनगा, कन्नै तुसां गी आशीष देंगा, कन्नै तेरा नां बड़ा करग, कन्नै तू आशीष दा मूल होंग, तू होरां गी आशीष देंगा। तुस ओह् करंग जेह्ड़ा में बोला ना, तां में तुसां गी आशीष देंगा।" बहुतायत च, थोड़ी बहुत निं, ज्यादा तो ज्यादा देंगा। अपना सब दशमांश कन्नै चढ़ावा गोदामें च लेआओ, कन्नै दिक्खो कि में स्वर्ग दी खिड़कियां खोह्ल्ली के तुसां गी बहुत-बहुत आशीष देंगा। ओह् बस एह् आखना चांह्दे हे, "में स्वर्ग दियां खिड़कियां खोह्ल्ली देंगा, कन्नै तुसां पर आशीष दी बरखा करंग।" जे प्रभु इन्ना आशीष देना चांह्दे हन, हां, तां फिर प्रभु दिंदे कैं निं हन मिगी दिखाना? तुसां गी अपना बी लाना पौना, फसला दे उगने दा इंतजार करना पौना, ते एह् निश्चत करना पौना कि तुस परमेश्वर दी जिन्नी संभव हो आज्ञा मन्नो। पर तुसां एह् बी निश्चत करना चाहिदा ऐ कि तुआकी उम्मीद ऐ प्रभु तो आशीष दी। मिगी विश्वास ऐ कि एह् जरूरी ऐ कि अस इस तरीके दी गल्लां सोचिए, जेहो जियां परमेश्वर बहुतायत च मेरे सारियां जरूरतां पूरियां करदे हन। हर बारी मेरे सामने कोई जरूरत आंदी ऐ, मेरे अल्ल ओह् जरूरत पूरी करन दा साधन हुंदा ऐ। कि'यां कि प्रभु बहुतायत च मेरियां जरूरतां पूरियां करदे हन। प्रभु स्वर्ग दी खिड़कियां खोह्ल्ली गै मेरे पर इन्नियां आशीषां डोलदे हन कि में उन्हां गी संभाली निं सकदा। उत्पत्ति 13:2 च अब्राहम भेड़, बकरी, गाय, बैल कन्नै सोने, रपेइये दा बड़ा धनी हा। कन्नै हां, असली समृद्धि सिर्फ चीजां कन्नै पैसेआं तो बधी गै है, पर बाइबल साढ़े ने वादा करदी है कि प्रभु साढ़ी शरीरे दी जरूरतां दा बहुतायत च ध्यान रखंग। कन्नै में निं मनदी कि प्रभु दी साढ़े आस्तै इच्छा एह् ऐ कि असां कुसै तरीके कन्नै अपने दिन गुजारिये। मेरे विचारे ने असां सारे जीवने च एहो जेहा दिन अनुभव करने हन। एह् साढ़े आस्तै अच्छा हुंदा ऐ, कि'यां कि लोकां आस्तै खरा निं हुंदा बड़ा कुछ मिलना। पर जिसलै तुस वफादार हुंदे हन, कन्नै तुसां ओह् कीते दा हुंदा ऐ, जेह्ड़े प्रभु ने तुं'दे गी आखेआ हुंदा ऐ, फिरी खरा हुंदा ऐ कि तुस अपने जीवने च बरखा आस्तै त्यार होई जाओ। कि'यां कि जे तुसां फैसला करिये कि तुस शैताने तो ज्यादा समें तक टिकी रैंह्ग कन्नै प्रभु दी सेवा करदे रैंह्ग, चाहे तुसां अल्ल कुछ बी ना होए, चीजां म्हत्तवपूर्ण निं हन। पर साकू प्रभु दे उत्तम अपेक्षा करनी चाहिदी ऐ। एह्दा कारण एह् ऐ कि प्रभु इक अच्छे परमेश्वर हन, कन्नै उं'दे साढ़े जीवन आस्तै इक अच्छी योजना ऐ। बाइबल च लिखेआ ऐ कि, "कन्नै में उम्मीद करनी आं कि मेरे कन्नै कुछ अच्छा होंग, कन्नै थुआड़े कन्नै बी कुछ अच्छा होंग। मेरे बच्चें कन्नै बी अच्छा होने वाला ऐ, कन्नै उस तो बी महान कम्म करी सकदे हन जेह्ड़ा प्रभु मेरे तो करवा दे हन।" प्रभु समर्थ हन। पर तुसां केह् विश्वास करा दे ओ? यूहन्ना 14:2 दे अनुसार, "मेरे प्यो दे घर च रैह्न दी बहुत जगह ऐ, बहुत बड्डा घर ऐ।" मिगी खुशी ऐ कि एह् निं लिखेआ ऐ कि मेरे प्यो दे घर च छोटे-छोटे घर निं हन। बाइबल पढ़ो। मेरे प्यो दे घर च रैह्न दी बहुत बड्डी जगह ऐ, बहुत बड्डी जगह ऐ। एह् वधिया ऐ, पर तुसां दा एहो जेहा रुख निं होना चाहिदा ऐ। में स्वर्गे च जाई के अपने भवन च रैह्न दा उत्सुक आं। तुआकी एह् विश्वास करियै शुरुआत करनी ऐ कि जिल्ले तक तुसां इत्थै हन, खरे घरै च रैंह्गे। आमीन। कन्नै में एह् निं बोले दी कि फ्लैट खरे निं होंदे, इस आस्तै इस गल्ला दा मतलब एह् निं कड्ढो जेह्ड़ा में निं कड्ढे करदी। में सिर्फ एह् गल्ल समझाना चाह्न्नी आं, अपने तंबुआं गी बड़ा करो, फैली जाओ, सज्जे पासै, खब्बे पासै, उस पासै, इस पासै, सब पासै। बाइबल च एह् निं लिखेआ कि सुकड़ी जाओ। दिलै गी छोटा मत करो। दाऊद ने एह् प्रार्थना कीती, भजन 20:4 च, "ओह् तुं'दे मनै दी इच्छा पूरी करने कन्नै तुं'दे दी सारी योजना सफल करे।" एह् बाइबल च ऐ। एह् बाइबल च है। "प्रभु मेरे मन दी इच्छा पूरी करन, कन्नै मेरी सारी योजनावां गी सफल करन।" भजन 20:4। बहुत लोकां च एह् प्रार्थना करन दा हौसला ही निं होंदा। "प्रभु, मेरे मनै दी इच्छा पूरी कर, मेरी सारी योजनाएं सफल कर।" तू खुश होना ऐ अपने लोकां दे वैभव तो? मेरा प्याला छलकदा रहे, ओह् इक चौथाई भरे दा निं ऐ, छलकदा रहे। ओह् इक चौथाई भरे दा निं ऐ, छलकदा रहे सारे पासे। खरा होंग जे तुस खुश होनी तां में इत्थों जान निं दिंगी। खरा, में व्यवस्था विवरण 28 कन्नै खत्म करनी आं। व्यवस्था 28:1, एह् प्रभु दा तुसां कन्नै वादा ऐ जे तुस अपने परमेश्वर यहोवा दी सारी आज्ञा, जेह्ड़ी में तुआकी सुनाना, मन लाई के सुनो, तां तुसां गी धरती दी सब जातियां तो उच्चा करगा। फिरी अपने प्रभु यहोवा गी सुनन दे कारण एह् सब आशीर्वाद तुसां पर पूरे होंग। धन्न ऐ तू नगरे च, धन्न ऐ तू ए खेते च, धन्न ऐ ए तेरी संतान, तेरी जमीना दी उपज, कन्नै गऊआं, कन्नै भेड़ बकरियां, कन्नै पशुआं दे बच्चे, धन्न ऐ तेरी टोकरी कन्नै कठौती। असां बोली सकदे आं, धन्न ऐ तेरे राशने दा ठेला, धन्न ऐ तू अंदर आने वेले कन्नै धन्न ऐ तू बाहर जाने वेले। यहोवा एहो जेहा करगा जे तेरे दुश्मन जेह्ड़े तुस पर चढ़ाई करगे, तेरे तो हारी जांगे। ओह् इक रस्ते तो तेरे पर चढ़ाई करगे, पर तेरे सामने सत्त रस्ते होई के नस्सी जांगे। अग्गे सुनो, वचन 8, तेरे जिन्ने कम्मां च तू हत्थ लांगा, उन्हां च सारेयां कम्मां पर यहोवा आशीष देंगा। इस आस्तै जेह्ड़ा देश तेरा प्रभु यहोवा तुकी दिंदा ऐ, ओह्दे च ओह् तुकी आशीष देंगा। जे तुस अपने परमेश्वर यहोवा दी आज्ञा मनदे ओ, ओह्दे रस्ते पर चलंग, तां ओह् अपनी शपथां दे अनुसार तुकी अपनी पवित्र प्रजा बनाई के स्थिर रखगा। कन्नै धरती दे देशां दे सारे लोक एह् दिक्खी के तुसां तो डरी जांग। कन्नै जिस देश दे बारे च यहोवा ने 44:4 तेरे पूर्वजां ने शपथ खाई के तुसां की देन की बोलेआ हा, ओह्दे च ओह् तेरी संतान ही। भूमि दी उपजा कन्नै पशुआं दी बढ़ोतरी करिके तेरी भलाई करगा। दो होर वचन, यहोवा तुसां आस्तै अपने आकाश रूपी उत्तम भंडार गी खोली के तुसां दी जमीना पर समें पर मींह बरसांग, कन्नै तेरे सारे कम्मां पर आशीष देंगे, कन्नै तू बड़ी जातियां गी उधार देंगा, पर कुस तो तुस गी उधार लैन निं पौंग। कन्नै एह् होआ, कन्नै यहोवा तुआकी पुच्छ निं, सिर ही ठहरांग, कन्नै तू थल्ले निं रैंह्ग, उप्पर ही रैंह्ग। जे प्रभु दी आज्ञा, जेह्ड़ियां में तुसां गी सुनाना, तुसां उन्हां गी मनने च मन लाई के चौकसी करो। मेरी गल्ल याद रक्खो, एह्दे तो बेहतर कुछ निं होई सकदा। तुसां गी फल मिलने आह्ला ऐ। उम्मीद करना शुरू करो, उद्देश्यपूर्वक सोचना शुरू करो। प्रभु बहुतायत च मेरियां जरूरतां पूरियां करदे हन। में सिर ऐं, पुच्छ नेईं, उप्पर आं, थल्ले नेईं। में बड़े सारे देशां गी उधार दिन्ना ऐ, पर मिगी कदें बी उधार नेईं मंगना पौंदा। चलो, खड़े होई जाओ, कन्नै प्रभु दी महिमा करो। प्रभु ने बाइबल च कुछ उत्साहित करने आह्ले अक्खर इस्तेमाल कीते हन, जि'यां फैलना, छलकी जाना। उ'नें सारेआं दोबारा परमेश्वर गी अपने बच्चें आस्तै आशीषां दा बखान कीते दा ऐ। में निं समझदी कि ओह्दी अपेक्षा करना गलत ऐ, जिसी देन दा प्रभु पैह्ला ही वादा करी चुके हन। मेरे विचारें ने ओह् प्रभु पर विश्वास करन दा हिस्सा ऐ। कन्नै जानदे ओ, जिंजर मेरे कन्नै स्टूडियो च ऐ, अज्ज फिरी कुछ होर सवालां कन्नै, कन्नै शक्तिशाली विचारां बारै, कुछ विचारां कन्नै, कन्नै एह् कि असां कुछ स्हेई तरीके सोची के सचमुच अपना आनंद बधाई सकने हां, कन्नै प्रभु दे वादेआं गी अपने जीवन च पूरा होंदे दिक्खी सकने आं। जिंजर, असां शक्तिशाली विचारां दे बारे च संतोषजनक मात्रा च सिखाया दा ऐ। बहुत वधिया। लोकां गी एह् सखान दी कोशिश कीती कि जित्थै मन जंदा ऐ, उत्थै ओह् बी जंदे हन। में सोचदी आं कि बड़े लोक एहो जेहा सोचदे हन। में जाननी आं कि सालां तक इस बारै सोचदी ही कि में नेईं लेई सकदी हां, मेरे अल कदी बी नेईं होंगा। उन्हां लोकां कन्नै ईर्ष्या करदी ही जिंदे कोल होंदा हा। मेरा मतलब ऐ, में एहो जेही ही जेह्ड़ी हमेशा सोचदी ही गरीबी आह्ले विचार। पर फिर बी मिगी अच्छा लगदा हा जे मेरे जीवन च बहुतायत हुंदा हा, पर में असल च अपने बारे च बचने पर विश्वास नेईं करा दी ही। बिल्कुल। चलिए, बहुतायत अक्खरे दा वर्णन करने आं, कि'यां कि ओह् सचमुच इक बड़ा शानदार अक्खर ऐ। इस आस्तै जिसलै तुसां बहुतायत कन्नै उ'दे बारै गल्ल करदे ओ, जेह्ड़ा परमेश्वर साकी देना चांह्दे हन, तुस कुस तरीके दी चीजां बारे च बोलदे होंदे ओ? केह्ड़ियां चीजां बारे च? बहुतायत अक्खरे दा मेरे आस्तै पैह्ला अर्थ एह् ऐ कि मेरे अल उस तों बी ज्यादा होंग जिन्ने कठिनाई न जींदे हन। दरअसल, में निं समझदी कि साकी हर म्हीने दी 1 तरीक गी निहालना चाहिदा ऐ, कन्नै साकी 15 तरीका गी डरना चाहिदा ऐ कि अस घर कि'यां चलाई पांगे। 30 तरीका तक में बड़ी इस तरीका दे डरे ते जींदी ही। में सचमुच बड़ी डरदी ही। मिगी याद ऐ, डेव गी मिलदा हा हर साल क्रिसमस पर बोनस। ओह् उस बेल्लै बड़ा होंदा हा, करीब 1200 डालर होंदा हा। असां उस रकमा गी बचत खाते च पाई दिंदे हे, कि'यां कि साढ़े अल पैसे निं होंदे हे, असां केवल तनखाह् पर निर्भर रैंह्दे हे। असां दुकाना च इक कैलकुलेटर कन्नै सीमित रकमा कन्नै जंदे हे, जि'दे तो ज्यादा साकी खर्चना निं होंदा हा। इस आस्तै में जाननी आं कि कि'यां होंदा ऐ घट्ट पैसेआं कन्नै रैह्ना, कन्नै अपने बच्चेआं दे जुत्तेआं लेई, कन्नै सारी चीजां आस्तै प्रभु पर विश्वास करना। मिगी पता ऐ में केह् बोल्ली नी ऐ। जिसलै ओह् 1200 डालरां बिच्चों कुछ पैसे खर्च करने दी नौबत औंदी, तां मिगी डर लगदा। में 500 डालर खर्च होने तक ठीक रैंह्दी, फिर मिगी डर लग्गन लगदा हा। कन्नै जिसलै ओह् पैसे बी खर्च होई जंदे हे, में बड़ी डरी जंदी ही, डरी जंदी ही, सारा कम्म कि'यां चलगा? मन्नी लैओ जे हुन तो दिसंबर तक कुछ होई गेआ तां? प्रभु निं चांह्दे कि अस डरे च जीन। ओह् साढ़े कन्नै वादा करदे हन कि असां ओह् पूरा करगे जेह्ड़ा साकी करने आस्तै बोला दे हन। ओह् जरूरतां पूरियां करग। एह्दा एह् मतलब निं ऐ कि हर व्यक्ति इक अरबपति होंग, पर ओह् साढ़ी जरूरतां पूरियां करग। कन्नै मिगी विश्वास ऐ कि प्रभु साकी देंगे उन्ना, जिन्ना उन्ना गी मसूस होए कि अस संभाली सकदे हन। मेरे आस्तै बहुतायत दा मतलब ऐ कि मेरा होई सकदा ऐ इक खरा रामै आह्ला जीवन, कन्नै ओह्दे अलावा बड़ा कुछ कि में दूए लोकां आस्तै आशीष बनी सकां। प्रभु ने अब्राहम दी उत्पत्ति दे शुरू च कुछ बोलेआ हा जेह्ड़ा बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ, जेह्ड़ा हर आदमी गी याद रक्खना चाहिदा ऐ। में तुआकी आशीष दिंगा, कन्नै तुसां गी आशीष बनांगा, तुआड़े तो लोकां दा भला करांगा। इस आस्तै साढ़े पूरे जीवन च आनंद दा इक हिस्सा कन्नै जेह्ड़ा जीवन प्रभु साकी देना चांह्दे हन, इस काबिल होना ऐ कि बाकी लोकां आस्तै भले दा कम्म करी सकन। साकी ओह्दे च ज्यादा आनंद मिलदा ऐ जिन्ना अपने आस्तै कुछ करने च मिलदा ऐ। हां, क्या एह् बहुतायत फिरी साढ़ी आर्थिक जरूरतां तो अग्गें बी फैलदी ऐ? हां, बिल्कुल, बहुतायत खरी सेह्त कन्नै अनुग्रह तक फैलदी ऐ। मिगी अच्छा लगदा ऐ कि प्रभु की मिगी अनुग्रह दिंदे रक्खना। सारेआं हां, एह् कुछ मजेदार गल्लां होई सकदियां न। एह् स्हेई ऐ। मेरा मतलब ऐ कि 2 सप्ताह पैह्ले में अपने आस्तै सैंडल खरीदे। में पाया कि ओह् सैंडल मेरे पैरां आस्तै बड़े आरामदेह हन, कन्नै मेरी कुड़ी दे पैरां च कुछ समस्या ही। इस आस्तै में इत्थै-उत्थै ओह्दे आस्तै सैंडल तुप्पने दी कोशश कीती। मिगी होर जोड़ी मिली जेह्ड़ी मिगी सचमुच पसंद ही। में मुड़ी के दुकाना गेई, कन्नै उ'नें मिगी बोलेआ, "अस तुसें गी इन सैंडलां पर 25% छूट देंगे, कि'यां कि तुस इक अच्छे गाह्क ओ।" दिक्खा, मिगी अपने सैंडलां पर कोई 25% दी छूट निं मिली ही, पर जिसलै में किसे होर आस्तै कुछ खरीदन दी कोशश कीती, तां ओह् होएआ जिसी में प्रभु आह्लों अक्ख मारना बोलनी आं। मन्नो, प्रभु बोला दे हन, "एह् अच्छा कम्म ऐ जेह्ड़ा तुसें कीता ऐ। में तुं'दे आस्तै कुछ खरा करने आह्ला आं।" सच बोलां, मिगी परमेश्वर तो मिलने आह्ले इन्हां इशारेआं तो आनंद होंदा ऐ। ओह् छोटे-छोटे इशारे जिं'दे ने प्रभु मिगी दसदे हन कि में इत्थै हां, कन्नै मिगी कोई नोआ मौका दिंदे हन, मेरे पर कृपा करदे हन बहुत ज्यादा। कन्नै इस आस्तै में खरा मसूस करना चाह्न्नी आं। में चाह्न्नी आं कि मेरे कोल इन्नी शक्ति होए कि कठिनाई ने अपना दिन बताई सकां। कन्नै में एह् निं चाह्न्नी आं कि अज्ज इत्थों निकलां कन्नै घर जाई के बस, तुसें समझेआ? में इत्थों इस तरीके कन्नै जान लायक होना चाह्न्नी आं कि मेरे अल कुछ शक्ति बची होए बाकी दे दिनें दा आनंद लैने आस्तै। बहुत ज्यादा मेरे विचारें ने बड़े संकीर्ण मानसिकता होंदी ऐ एह् सोचना कि बहुतायत सिर्फ पैसे आस्तै होंदी ऐ, कि'यां कि सच्च एह् ऐ कि पैसे तुसें गी खुश निं करी सकदे। चीजां तुआकी खुश निं करी सकदियां हन, ओह् तुआकी खुश निं रक्खी सकदियां हन। सिर्फ इक चीज जेह्ड़ी साकी सचमुच खुश करदी ऐ, ओह् ऐ प्रभु दे वचन दे सिद्धांतां अनुसार जीना। जे असां बहुतायत चाह्न्ने हन, अस दूजे लोकां आस्तै आशीष निं बनना चाह्न, तां एह् इक सचमुच गुनाह होंदा ऐ। ठीक। जी हां, खरा। तां गल्ल इस पर आंदी ऐ कि परमेश्वर दे वचने च केह् लिखे दा ऐ। "में तुसां गी हर ओह् चीज दिग्गा जेह्ड़ी तुआडा ध्यान मेरे पर उठागी।" कि'यां कि कुछ चीजां होई करदियां न, ते गल्ल दिलै दे उद्देश्य पर आई टिकदी ऐ। जिसलै अस गल्ल करा दे होन्ने आं कि परमेश्वर साढ़ी जरूरतां पूरियां करगे, तां किन्ने म्हत्तवपूर्ण साढ़े दिलां दे उद्देश्य होंदे हन साढ़ी गल्लां दे संदर्भ च। अस केह् आखना चाह्न्ने आं अपने उद्देश्य दे बारे च? ओह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। दरअसल, उद्देश्य गी सचमुच हर चीजा दा केंद्र बिंदु होना चाहिदा ऐ। कन्नै जिसलै 70 दे दशक च में परमेश्वर कन्नै गंभीरता ने चलना शुरू कीता हा, मिगी हल्ले बी याद ऐ कि में इक सोफे पर बैठी दी ही। में एहो जेहा बंदोबस्त कीता कि जिसलै दपैह्‌री मेरे बच्चे सौंदे तां में प्रभु कन्नै 2 घंटे गुजारां। कन्नै मिगी उं'दी बी बहुतायत थी। मिगी याद ऐ, प्रभु ने मिगी दस्से हे ओह् वचन जेह्ड़े गल्ल करा दे हे उद्देश्यां दे बारे च कि कैंह् अस ओह् करे करदे हन जेह्ड़ा अस करे करदे हन। कन्नै एह् कि जिसलै असां बड़े भले कम्म बी करदे हन, जे अस इस आस्तै करदे हन कि सारे असां गी भला समझन जां असां गी दिक्खन, तां अस अपना फल गवाई दिंदे हन। याकूब 4 दे अनुसार तुसां मंगदे हन कन्नै पांदे निं, इस आस्तै कि बुरी इच्छा ने मंगदे ओ कि अपने भोग विलास च उड़ाई देओ। इस आस्तै साढ़े उद्देश्य म्हत्तवपूर्ण हन। मिगी इस गल्ला पर विश्वास ऐ कि प्रभु साढ़ियां जरूरतां पूरियां करना चांह्दे हन, पर ओह् निं चांह्दे कि अस हर बेल्लै चिंता करदे रैह्न। ओह् निं चांह्दे कि अस आपूं गी दब्बा मसूस करियै कर्ज दो, कन्नै बेशक्क साकी समझदार बनना चाहिदा ऐ। लोकां गी जरूरत निं होंदी एहो जिहियां चीजां खरीदन दी जिदा मुल्ल निं देई सकदे, कन्नै बाद च कर्जे दी शिकायत निं करनी चाहिदी। पैसे दे बारे च एह् सब गल्लां जुड़े दियां हन, पर बोलना जरूरी ऐ जे अस गल्ल करने आह्ले आं आर्थिक बहुतायत दी, जेह्ड़ा अज्जै दा सारा पूरा संदेश निं ऐ, बल्कि ओह्दा इक हिस्सा ऐ। पर बाइबल च लिखे दा ऐ कि अपने सारे दशमांश गुदामें च लेई आओ, कन्नै दिक्खां में कि'यां आशीष दी बरखा करना ऐ। तुस संभाली बी निं पांग। में थुआड़े आस्तै दुष्ट आत्माओं गी फटकारगा, कन्नै हर चीजां गी आशीष मिलगी। पर साकी एह् निं भुल्लना कि ओह्दी शुरुआत होंदी ऐ, "सारे दशमांश लेई आओ, पूरा दशमांश अपनी कमाई दे पैह्ले दसवें हिस्से दी गुदामा च।" में जाननी आं साढ़ा अज्जै दा प्रोग्राम दशमांशां दे बारे च निं ऐ, पर मिगी दस्सो, दुनिया दे किन्ने प्रतिशत लोक असल च दिंदे हन पैह्ला दसवां हिस्सा अपनी हर कमाई दा, तां कि शुभ सनेह दा प्रचार होई सके, कन्नै जरूरतमंदां दी मदद होई सके? जी आहो, आंकड़े बड़े निराशाजनक मसीही न। लोकां दी बी दिक्खेआ जाए तां उं'दी संख्या बड़ी घट्ट ऐ। स्हेई ऐ। एह्दे ने प्रभु तुसां कन्नै प्रेम करना बंद निं करगे, पर मिगी सचमुच विश्वास ऐ कि उस पर जेह्ड़ा बाइबल च लिखे दा ऐ, "में स्वर्गे दियां खिड़कियां खोह्ल्ली दिंगा, कन्नै तुसां पर आशीष दी बरखा करगा।" में बी निं मनदी कि साकी लाने आस्तै कुछ देना चाहिदा ऐ। मेरे विचारे ने साकी देना चाहिदा ऐ, कि'यां कि ओह् इक देवीय सिद्धांत ऐ। ओह् सिर्फ बोलने दा इक तरीका ऐ कि "प्रभु, मिगी तेरे पर विश्वास ऐ।" पता ऐ, ओह् बड़ा मजेदार होंदा ऐ जिसलै तुस दिखदे ओ कि ओह् प्रभु उस 90% ने जेह्ड़ा ओह् रक्खन दिंदे हन, कि'यां उस तो 100% तो ज्यादा उपलब्ध करांदे हन, जेह्ड़ा दशमांश निं देने पर साढ़े कोल होंदा ऐ। में शक्ति बी बहुतायत च चाह्न्नी आं, में रचनात्मक चाह्न्नी आं, ओह् जेह्ड़ा मेरे आस्तै म्हत्तवपूर्ण ऐ। जिसलै में प्रोग्राम करनी आं, में रचनात्मक चीजां चाह्न्नी आं, में प्रभु दी आशीष चाह्न्नी आं, में अध्यात्मक बहुतायत चाह्न्नी आं, में अपने जीवन च प्रभु दी हाजरी मसूस करना चाह्न्नी आं, में जरूरतां तो ज्यादा शक्ति चाह्न्नी आं। जिसलै में प्रार्थना करां, बहुतायत दी कोई सीमा निं ऐ। मेरा मतलब ऐ, में बड़ी ज्यादा समझदारी चाह्न्नी आं, में हर चीज दी जरूरतां तो ज्यादा चाह्न्नी आं। कन्नै में निं मनदी कि एहो जे बड़े लोक होंगे जेह्ड़े विश्वास करदे होंगे कि उन्हां गी बस इन्ना मिले कि बस ओह् जीवन गुजारी सकन। कुसै आदमिया गी सचमुच बड़ी खराबी होंगी जे ओह् एहो जेहा मसूस करदा होंगा। सो लोकी सचमुच जरूरतां तो ज्यादा चाह्न्ने हन। कन्नै प्रभु दे केई नां चों इक ऐ एल शादाई, जिदा मतलब ऐ कि बड़े दिल आह्ला, जो हर जरूरत गी पूरी करन आह्ला, शक्तिमान, मेरी मदद करन आह्ला प्रभु। असां गी समझना चाहिदा ऐ कि एह् सब परमेश्वर दे स्वभाव दा इक अंग ऐ। इफिसियो 3:20 दे अनुसार, जेह्ड़ा एहो जेहा समर्थी ऐ कि साढ़ी बिनती कन्नै समझ तो कई ज्यादा कम्म कर सकदा ऐ, उस समर्थ दे अनुसार जेह्ड़े असां च कम्म करदा ऐ। केईं चिरें तों अस ताकते आह्ली सोच दे बारे च गल्ल करने पे आं। अगला कदम असांगी एह् समझने लेई लगदा ऐ जेह्ड़ा असां दे दमागै च युद्ध चलना पेआ ऐ ते अस केह् जेहा सोचने आं। अस चुनी सकने आं ईश्वर दे आत्मा बारे च गलाए दे वचनां ते उन्हां दी सच्चाई, ते उन्हां दी सच्चाई उप्पर चली सकने आं। ते आखर च तुस असांगी सारा किश दस्सी सकने ओ जेह्ड़ा अस आखने पे आं? मिगी इन्हां सारियां बारां गी दस्सना चंगा लगदा ऐ। कन्नै दिक्खा जे में बिना सखाए करी सकनी आं, कि'यां कि में बड़ी उत्साहित आं। पर एह् कताब, पावर थॉट्स, जेह्ड़ी अस तुसें गी खरीदने आस्तै आखे करने आं, उस च 12 चाबियां हन जां नियम हन, चीजां जिन्हां पर तुस सोची सकने हो, ध्यान लाई सकने हो, बोलना शुरू करी सकने हो। एह् सचमुच तुं'दे लेई जीवन बदलने आह्ला होंग। ओह् हन, में ओह् करी सकना जो करना चाहिदा जीवन च मसीह कन्नै। प्रभु मिगी प्यार करदे हन बिना शर्तों। में हुन डर च नेईं रैह्ना ऐ। हुन मिगी हराना बहुत मुश्किल ऐ। में लोकां ने प्यार करदी आं, मिगी मदद करना चंगा लगदा ऐ। में प्रभु च पूरा विश्वास रखनी आं, मिगी चिंता दी लोड़ नेईं। में शांत आं ते संतुष्ट बी आं। ईश्वर मेरी सारी जरूरतां पूरियां करदे हन, बहुतायत च। में अपने लेई ते दूजेआं लेई शांति मंगदी आं प्रभु तो। में अज्ज च जीनी आं ते अज्ज दा नंद चुक्कनी आं। में नियमित रैह्नी आं ते अपने उप्पर मेरा काबू ऐ। ते हुन आखिर विच में प्रभु नू अपने जीवन च अग्गें रखनी आं। तुस जानदे ओ, में सोचेआ हा में इसी अपने जीवन च नंबर 1 बनावां। पर में इसी जानी बुज्झी के नंबर 12 बनाया, कि'यां कि लोकी जानन इस कताब च कि जे ओह् प्रभु गी नंबर 1 रखंग अपने जीवन च, तां हर चीज अपने आप होई जानी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।